हाँ तो सब भोजपुरिया समाज के पैर छू के गोड़ लागतनी। तो ये भैया लोग हमारा यूपी में जब से ही बुलडोजर बाबा आइल बनी नु भ्रष्ट नेता लोग पेंचर हो गइल बाड़ा लोग। तो आई हम आज सुनावतनी अपना बुलडोजर बाबा के जलवा कि नमवा सुन के है गुंडा लोगवा थर थर कांपतावे कि यारे नमवा सुन के गुंडा लोगवा थर थर कांपतावे तो बचना पहिब बाबा के बुलडोजर आवतावे। तो ये भैया लोग हमारा बाबा के बुलडोजर देख के गुंडा लोग पगलाइल रहता रहे कि अरे बाप रे बाप हमनी के सारा कब न मारा जाओ। अगर ये खाली बाबा के बुलडोजर के नीचे आ गई नहीं जानू तो चौकनी चौकनी हो जाए जा। आगे और सुनिए भैया लोग जे माजा लुटले बा उनकर कौन गत होता। तो बड़ा कहिले बाड़ तू घोटाला हो तो तहरा घरवा में लाग जाई ताला हो। तो ये भैया लोग जितना लोग घोटाला कइले बानी उनकर जान ली कि आखिरी दिन चलता। ऐसने लोगवा के हमार बुलडोजर बाबा खोजतानी और जे लोग तनी सीना जोरी करतानी बाबा के बुलडोजर चला के सब साफ कर देतानी कि बड़ा कहिले बाड़ तू घोटाला हो तारा घरवा में लाग जाई ताला हो कि यारे लूटले हे बाड़ जवन तवन उहे निकलतावे तो बचना पैब बाबा के बुलडोजर आवतावे कि अरे बचना पैब बाबा के बुलडोजर आवतावे। तो ये भैया लोग बाबा के बुलडोजर जब से आइल बनू हमारा यूपी में एकदम शांति शांति बा। सब चोरी डकैती बंद हो गइल बा।